जांजगीर चांपा जिला म आज यूपी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ लोकसभा चुनाव प्रचार बर पहुंचिस। यही दौरान योगी आदित्यनाथ कांग्रेस पार्टी और राहुल गांधी ऊपर जम के निशाना साधिस। योगी ह नरेंद्र मोदी के गुणगान करत हुए कहिस कि जेला पता नहीं हवय, ओला बता देथन कि नरेंद्र मोदी प्रधानमंत्री के रूप म पहली पसंद हे। योगी आदित्यनाथ के कहना हे कि कांग्रेस पार्टी जब राम और कृष्ण के अस्तित्व ऊपर सवाल उठाथे, तब राहुल गांधी ला मंदिर मंदिर घूमे ला का फायदा? योगी आदित्यनाथ कांग्रेस ऊपर ताना कसत हुए कहिस कि जबले छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार आहे, तबले प्रदेश म नक्सलवाद, भूमाफिया, खनन माफिया अउ अराजकता फैलत जात हे। आज हालात ऐसे बन गए हे कि ये कहना पड़त हे कि कांग्रेस के हाथ देशद्रोही मन के साथ हे। मित्रों, मैं पिछले 3-4 महीनों के अंदर आपके छत्तीसगढ़ के अंदर की सरकार की कार्यपद्धति को बहुत नजदीक से देख रहा हूं। मुझे लगता है यहां के किसानों का कर्ज माफ नहीं हुआ होगा, कर भी नहीं पाएगी ये सरकार। यहां की सरकार ने